तो आज बीटीसी के दलाल सबन जीतलेन, जे सबन रहेन दालाली करते रहेन आदिवासी के जाति के ऊपर। आंद्रे संगे के हानि के संगे दालाल कर दिलक आंद्रे लीडर सबन हार गली। कोनो बात ही नहीं है बोले गले, इतना खतरा दलाली गिरी। लोअर असम के आदमी गेला बोलते रहन, अपर असम बा प्लेन एरिया के आदमी गेला बा बीटीसी के आदमी गेला बोलते रहन, यानी कि अपर असम और प्लेन एरिया के आदमी गेला कर सेंटीमेंट नहीं है, यानी कि सेंटीमेंट तो उधर से बेसी है। और वही सेंटीमेंट खातिर हमरा पंचायत इलेक्शन में जय भारत के जरिए से केबाटाओ और मेंबर जीतली 26टा, संगे दुलियाजन में भी हमरा जीता ली। लेकिन BTC area 6 schedule area में इतना समस्या रहा पीछे भी आज बीटीसी में निजरे आदिवासी लीडर सब दलाल में नहीं जाए, निजर माइकी छुआ पोता के बिक्री करो दें, भविष्य खत्म करो दें। इतना दलाल कोनो जिंदगी में नहीं देख रही। अरे दलालीगिरी से मरबेन सब यहाँ कर ब्रिटिश कर आदिवासी बन पैसा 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 की दे, पैसा पैसा सिर्फ पैसा बिक्री करो निजर माँ बेटी बहन के। इतना दलाल प्रदीप के नाम यूज कर करके पैसा खाते यहाँ संगठन के भी हानि के संगठन के भी आहन लीडर सब प्रदीप नाग के बिक्री करो थन, नाम टाके ले लेके दलाली करो थन, पैसा कमाई तो नहीं पर प्रदीप नाग के नाम लगाए लगाए के बिक्री करो थन। जे मको बोली वे दलाल लगे, यानी कि ओके लागी न मन में दिने राते खाइट के हिया हिया काम करते करते आदिवासी जाइत के बचाते बचाते मोर निजर माँ के देखे भी नहीं पड़ली, नुकसान हो गए, पानी खोज नहीं पड़ली, जेने तेने पहुँचा ली, फिर घूर के हिया ली। माँ बोलते रहे जाति के काम करबी ईमानदारी से, दलाली नहीं करबी। लेकिन हिया के जाने ले इतना दलाल जीतो पैसा कमाओ जीत जाहन लो 125 अमेंडमेंट बिल यहाँ जखन लागू हो, जखन MCLA के भोट देख नहीं पाबेन यहाँ के आदमी, यहाँ निजर कोर्ट कचहरी हो बड़ो के निजर कोर्ट निजर पुलिस निजर थाना निजर लो निजर आइन 100% रिजर्वेशन जॉब पढ़ो। बीटीसी के आदिवासी और बीटीसी के जितना भी पीछ पड़ा जाति जनगोष्ठियाँ है, पढ़ो लिखो और काम करके यहाँ दिखाओ। यहाँ कर माटी बगान माटी के फॉरेस्ट लैंड में ढुकाई दिले, फिर भी अंदर आदिवासी के लीडर सब दलाली कर दिलन और वह दलाली करके आज निजरे जाति के राजनीतिक दल बनन থাকে सपोर्ट नहीं करलन, घरे बैठन आही आही सपोर्ट में आही देखाई देवन, माझे माझे दलाली करलेन करो। हानि के कोनो मतलब नहीं है, हानि प्लेन एरिया के आदमी लगी हानि सुख शांति से आई तो उधर निजर जगह में देखो कितना दलाली मार देबा मराई देबा। और कोई दलाल के देख ले ये दुलियाजन में एक रेपिस के मरा लगनो ओहरे कोने मार के खत्म कर देबा, यानी कि ओ लीडरे रेप करे के चांस देते आया। हमरा जितना गरीब हो आंदर ऊपर उतना आदमी हावी होबेन, हानि के ऊपर अत्याचार करबेन। सब आदमी के नहीं बोले थे बीटीसी के, बहुत आदमी। भोट दिलेन, कोशिश करेन जे जाइत पार्टीटाके जिताई खातिर, लेकिन नहीं होले। मैं भी 22 तारीख से, 22 तारीख में यहाँ से चल जाए रही लखीमपुर। लखीमपुर से फिर घुराई काली आज के दिन में ही आली। देखबो यहाँ के रिजल्ट। फुल कॉन्फिडेंस, सबे फुल कॉन्फिडेंस रहे जे हमरा जीतबो ही बोल के, जेहेतु जाइत के सवाल है। जाइत एखन डूबने वाला है, ओटाके लेके। लेकिन यहाँ जाइत डूबने वाला नहीं, पैसा डूबने वाला। ओ खातिर पैसा के पीछे দিয়ে भागलेन, जाइत के দিয়ে नहीं भागलेन। যখন যখন यहाँ आदमी मरी और যে সময় দালাল করে না, ওদের ওদের छाती में लगी, ওদের दिल दिमाग में लगी যে কাশ আমরা নিজের দল যেটারে জয় ভারত ওকে সাপোর্ট করে থাকতে তো আজ शायद এরকম নাই হতে। यहाँ जोन गेले लीडर उठ रहे हैं आदिवासी जाति के हिसाब से, ओमान डायरेक्ट बोल रहे जोन गेले बिल बनत वो बिल गेला के আমরা স্টে করব, রখাবো আর নিজের জাতিকে উদ্ধার খাतिर কাম করব। আর সঙ্গে সাথে হিয়া जितना भी পিছ পড়া জাতি জনগোষ্ঠী সবের सबके खातिर काम करबो बोल के। लेकिन कुछ नहीं, लेकिन पैसा जीत ले, आदिवासी हार ले। माने आदिवासी पैसा का सामने हार जाला। वो खातिर तो आज तक ला निका आसाम सरकार कोनो नहीं देते। यानी कि आदिवासी जाति पैसा में बिक्री होइले तो की खातिर दी? बाल करे के दी कला, बाल करे के दी। आसाम सरकार, कोनो भी सरकार हो, बीजेपी हो, कांग्रेस हो, की खातिर दी? यहाँ पैसा में 100, 150, 20 टका में चुलाई खाए के बिक्री हो जाते आदमी, हाड़िया खाए के बिक्री हो जाते। करो নিজের बीटीसी के किर को बचाता बचाओ। हमनी तो कोशिश कर रही रहो, कोशिश में 1.5-2 महीना here Holi प्रचार कर ली, लेकिन यहाँ कर दलाल गिला बहुत छी। ये ला मरबा न शायद पानिও খাই না পাবা, পানি পানি হয়ে মরে যাবা, পাবা নাই। কি করবা পয়সা পাতি এतना? নিজের परिवार के बेटी बहन के बिक्री করলা, ওটাই হই আর হয়ে গেলে হতেই হয়। মরবেন, মার খাবেন, মাটি লুটাই। माटी बहुत है ना बीटीसी में आदिवासी के। और माटी गला जगह लुटाई, ओहे लीडर गिला के মনে পড়ি যে शायद हमरा এরকম নাই করতে আর জয় भारत के दिल से सपोर्ट करते तो जीतते আর जीतते तो এগুলা রোখাতে। दलाल सबके बोल देते, कदिम नाक के नाम यूज नहीं करा, नहीं तो এরকম মরণ মরবা, তনিকে কোনো নাই মিলে, একটা কফন भी নাই মিলে। এ দালালিগিরি ছোড়ে দেওয়া। छोड़ो नहीं छोड़ो, তোদের मतलब लगे। दलाल के तो दलाली करके ही है, पैसा कमाई के ही है, हैं? নিজের মাইকিকেও বিক্রি করে দেবা, ও খাतिर तो दलाल करेला न। कमाओ पैसा जितना कमाई का है। लेकिन प्रदीप नाग के नाम একটা महान आदमी रहे, যার नाम असम का राय জাতীয় नायक दे रहे, ওকার নামটাকে ইউজ করতে দালালিগিরি নাই করো। ডাইরেক্টলি নিজের দিয়ে সে তো নিজের नाम से दलाली करो, बेलेग के नाम यूज नहीं करो, संगठन के नाम यूज नहीं करो। ना वो ये बीटीसी एरिया में कारो सेंटिमेंट नहीं क्या। बीटीसी के आदमी बहुत बोलते रहे, अपर और लोअर, अपर और प्लेन एरिया साइड में आदिवासी जाति के कोनो सेंटिमेंट नहीं है। सेंटिमेंट आज हमरा देखे के पाली, अंदर दिए कितना है और इदिए कितना है। ठीक है, मरो चुदुर भाई सेवन। একজন भी बोल दी न मैं सपोर्ट नहीं करी, भेंट कराई देबा, ও গম পাই যে মোর দালাল আদমি গেল। কোনো শব্দে নেই কি বলে খাতির, কোনো শব্দ নেই। खुशी आए रे, फिर खुशीটা চলে গেলে। बहुत कष्ट करके आदमी गेला हियाँ रहेन। माने गोटा आसाम के संगठन के लीडर, महिला कमेटी के, जानी शक्ति के, जय भारत के आदमी गेले बीटीसी में पूरा ढुक जा रहे। यहाँ बेसी समस्या है বলকে আর এই সমস্যাটাকে আনিকে দলকে দিয়েছে, মানে সাপোর্ট করকে জিতাইকে यहाँ সমস্যাগুলোকে সমাধান করে খাतिर। लेकिन की जाने यानी बेलेग बेलेग डिस्ट्रिक्ट आदमी मन जे हियाँ इतना दलाल है जे हमरा पता ही नहीं पड़े, तो कोनो पता नहीं पड़े जे हियाँ के खेल खेल दिलन। सबै खेलन खेल और खेल में हमरा पिसाई गेली, हमारा माँ के गवाई दिले यही जगह में, बहुत कुछ गवा ली। खुश रहो, याद करबा एक दिन जे सब दलाली करे ना, याद करबा की भूल करली। अरे भूल के सजा तो नहीं, मन मन में कान कान के रही जाबा। কেন কি आंसू देखाई नहीं पारबा, काको बोलको नहीं पारबा जे मैं दलाली कर रही बोल के। दलाल जे करे है वो तो बोल के नहीं पारी ना कि मैं दलाल कोई रहो। घुट घुट के मरबा, घुट घुट के कांदबा। भाल बात लगे। खुश रहो। बीटीसी राइज और बीटीसी के टॉप मोस्ट लीडर गिला और ओकर से नीचे के भी लीडर गिला जे सब जितलन उधर के कॉन्ग्रेचुलेशन और जे समय हार गए ওদেরকে भी कॉन्ग्रेचुलेशन। যাই খাতে বহুত কষ্ট করলেন আর কোনো একটা ভোট পাই रहेन जे सबन सोच रहे जे हानि के परिवर्तन लगी बोल के, लेकिन प्राय हियाँ परिवर्तन नहीं लगी बोल गए। आदिवासी जाइत आदिवासी राइज याद रखबा। कौन है बोल के इतना बोल के समाप्त कर दी। जोहार।